अब काकर मंत्र जपिस, ब्रह्म अस्त्र। ब्रह्म अस्त्र के प्रयोग करिस, अब प्रयोग करके ओकर पीछू छोड़ दिस। जयंत भागे लगिस। जयंत देखिस कि अब मोर प्राण बाँचने वाला हे, बिना धरे हरे, सींग के बाण हरे। जयंत भागे भागे तुर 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 भागत हे, बाण ओकर पीछे लगे हे। अउ कइसे लगत हे आगे, आवन एक भजन के बाद बताए के प्रयास करबो। बोले राजा रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। तैं होगे नारी रे, माया मा भुलाए। माया के डेना बांध रे तोला, राम के भजन गाले तर जही चोला। माया के डोरी मा बांध रे तोला, राम के भजन गाले तर जही चोला। सत्संग के बेरा मा के समाजा, दो दिन के जिंदगी। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत होगे मगन मांगा, सिया राम ला बता लेना। तैं होगे नदानी रे, मोह माया भुलाए ना। राम भजन मिले वो भस्म तोला, में जल लिखा हृदय मैला। राम भजन मिले वो भस्म तोला, में जल लिखा हृदय मैला। सत्संग के मा जिंदगी मजनी न सुगर बना ला। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत भोले रामचंद्र की जय। मानस प्रेमी संत समाज, आज जयंत देव भगवान से छल करिस हे। और हम मानव के भी यही भाव होथे। ये भाव कैसे होथे? चलो एक बार जोरदार जयकारा लगाओ, काबर मैं देखत हूँ बड़ जन के आँखी में नींद आत हे। और नींद ला भगाना हे, त भगवान के जयकारा जरूरी हे। तो चलो सबसे निवेदन, हाथ उठा के बड़े जोरदार जयकारा लगाओ। बोलिए राजा रामचंद्र की। काबर एक ठन बात बतात हूँ तुमला। कुंभकर्ण सोए ना, त ओकर संग कोन रिहिस बताओ? निद्रा देवी। निद्रा देवी रिहिस ना, त कुंभकर्ण ला मार दिस। बिचारी निकल के कहाँ जातिस? एक दिन अयोध्या के तीर में जैसे जइस, अउ रोवत रहय कथे वो सिसक सिसक के, जैसे तुंहर सिलेगांव हरे। अब कते सरहद में रतिस त वो चिन्हाटी के सरहद में रतिस हो। इहाँ नइ निकलिस तुंहर गांव में। हाँ, सिसक सिसक के रोवत रहय कथे अयोध्या के सरहद में जाके। भगवान राम छत के ऊपर ले देखिस कथे ओकर महल के। कोन ह सिसक सिसक रोवत हे माईलोगन गा, एक मंत्री किहिस कथे। जब देखो कोन रोवत हे ते। मंत्री उधरा धुर्रा भागत जाइस कथे। देखिस, ए माता, ते कोन हरस वो रोवत हस ते? त किहिस कथे, मैं तोला नइ बतांव, वो इहाँ के राजा हे ना, ओला बताहूँ मैं। ते ओला बताबे तब बताहूँ कथे। मंत्री भागत भागत चल दिस फेर महल में, कथे भगवान राम ला, प्रभु, वो मोला नइ बतांव कथे, नहीं, आंव नहीं कथे। त एक काम कर, तिही चल किहिस। भगवान राम ला धर के लेगिस का तीर में। भगवान राम कथे, ए माता, ते रोवत काबर हस अतिक जोर जोर से, सिसकी मार मार के? कारण बता। आज मोर जीवन हराम हो गे। जेकर संग में मोर जीवन सुख से चलत रिहिस हे, नींद भर सुतत रिहिस हे, ओकर संग में रहत रहेंव, आज ते मोला मार दे। अब मैं भटकत हंव दर दर के। अब मोर सुख चैन चले गे। त मोर सुख चैन ल ते वापस कर दे। भगवान राम तो एकदम फंस गे कथे। किहिस कथे, अच्छा बात हे, चल कोई बात नहीं, एक काम करते हैं। का काम? जिहां जिहां मोर कथा होही, जिहां जिहां मोर कथा होही, तिहां तिहां ते जाबे। अउ जे मन लगा के मोर कथा ल नी सुनही, तेकर ऊपर जा। अउ झपाए के मतलब ये, मुड़ी में आके समा जथे, अउ आँखी ह अपने अपन मुंदा जथे। अउ आँखी मुंदा जही नहीं, तहन गाड़ी के धुरा पटकथे, तइसे मुड़ी ल आगू डहर लेके भसरंग भसरंग पटक। जादा बेर बइठे नहीं देना होगा। हव, चल उठ, चल उठ कथे, काबर उठ कथे, खटिया देखत होही, कथरी मन गद्दा मन कहत होही। अइसे आज सुनना पर गे हे रे। हमर चपकइया कहाँ चल दिस कहत होही। चल उठ कथे। हाँ, ढकेलथे वो। त ये हरे बहिनी हो, तो मन जब तक कथा में नहीं लगही ना, तब तक के हलाकान रहिथे। तो कथा में पहले लगा ले, तो वो निद्रा गलत भगा जाथे। भागत हे, बाण दौड़ात हे। अपन ददा करा चल दिस कथे। काकर करा वो? ये दे, देख, सन्नाटा पर जाथे, बन नहीं लागे मोला। काकर करा जइस? ये दे, नोनी बने सुनत हे। इंद्र करा जइस। भागत भागत जइस, बता ना गा, बचा ना गा, कथे काला बचाही, ददा ल बचाही। जेला बड़े बड़े देवी देवता मन हा डर्राथे। वो चराचर के स्वामी कोई नहीं आय आगू। ओकर बाण छोड़े हे, अलवा जलवा बाण। हाँ, इंद्र कथे मैं कुछ नहीं कर सकंव। देख, जेन बाप हा ओकर लइका ककरो बड़े गलती कर रही, मोर लइका हरे, सांस लेथे। लेकिन इंद्र कथे नहीं, नहीं हो सके, तिहां निकल। बोला, बइठका, भगा। ब्रह्म लोक चल दिस, शिव लोक चल दिस, कोई बइठे तक ला नहीं कहाय। ओकर मित्र मन साथ नहीं दे, सबो लोक ला घूम डारिस। सब झन कथे ते भगा ददा, तोर सन में गहूं सन में कीरा लगा जाओ। हैं? हम नहीं रहन, हम नहीं रहन, हम नहीं रहन। ओही ला देखिस कोन? त संत देखिस, अउ शांत होथे। संत के स्वभाव पहचान बतात हों मैं। संत कोन हरे? तो नारद जी। नारद जी देखिस, ये जयंत बिकल हो गे। अब एकर रक्षा करना काकर काम हे? तो संत के काम हे किहिस। अउ संत के भाव कइसे होथे देखो। खोद खाद धरती सहे, काट कोट बन राय, कुटिल वचन त संत सहे, अउ सबसे सहा ना जाय। एको दिन रोजगार गारंटी जथव नहीं तुमन? रोजगार गारंटी चलथे कि नहीं चले वो? चलथे ना? त गइती धर के एको दिन जथो, धरती माता ल पांच कुदारी मारथो, त एको दिन तुमला किहिस हे वो मोला पिरात हे मत कहिके? कोई ल किहिस हे का? हाँ, नहीं कहा है। एकाध दिन तुमन जंगल में कच्चा कच्चा लकड़ी रथे, टंगिया ल धर के जाओ, अउ छका छक काटथो। एको ठन रूख ह किहिस हे वो, मोला पिरात हे मत काट कहिके? नहीं कहा भाव। संत करा जाके कतरो कुटिल वचन बोलथे। संत ला ना फरक पड़ने वाला नहीं। हाँ, एकरे पर से कथे, खोद खाद धरती सहे काट कोट वनराय, कुटिल वचन सहा ना जाय। सुत उठ के ते झाड़ू धर के बाहरी लगात रहे तुम्हर घर के मुहाटी में, एक झन बाहर लड़ाई करबे, चुप्पे रहो। लड़ाई करहो, चुप्पे रहो, कथों गा। तुमन भीड़ कइसे के हे, हमला अइसे कही। हाँ? हमरो घर में भाव नहीं, हमरो सहन नहीं होय, हमो भड़क, कइसे हमला तैं गारी दे दे बिना मतलब के अइसे। लेकिन संत भाव हरे, नारद जी कथे एकर रक्षा करना हे। नारद जी कथे एकर रक्षा करथों, अउ ओकर रक्षा करिस कथे, ते अंतरन में जा, ओकरे शरण में जाबे नहीं, तब तोला क्षमा हो सकथे। जयंत जय ने भागत भागत जइस भगवान के चरण पकड़ लिस कथे, प्रभु मोला क्षमा कर, मोर से अपराध होगे, गलती होगे, क्षमा कर दे। क्षमा तब होही, बान जेन हे ना, छूटे, खाली हाथ वापस, अउ जे गलती करे मिलही, तब मिलही कइसे? ये बान हा कइसे करही? तोर एक ठन आँखी ल कनवा कर दिही। अउ वो बान सीधा जाही, काबर दूसरा के सुख नजर लगाय हस, ते आँखी ल का कर? ये पापी हे राम, ये दूसर के भलाई देखे ना सके रामा, ये नैना पापी हे राम। कथे कि नहीं कहा? दूसरा के सुख ते देख लिया, एक दंड यही हे। एक आँखी तोर कनवा कर दिया जाए, सही कर दिया। आप घर चार मत हे, उमा चलाक काबर हे रे, एक आँखी पोचई हो गई यहाँ। हाँ? एक ठन आँखी अभी भी मुआ मन के कनवा छे कथे। कनवा। बोलिए राजा रामचंद्र की जय। भगवान राम किहिस एकर दूसरा के सुख में अगर नजर डालबे तो भगवान ऊपर वाला भी दिखत हे। कथे ना, ऊपर वाला के लाठी में आवाज नहीं होता। हाँ, ये दिन पढ़ही ना, वो दिन समझ आ जाही। त अइसे हरे। जयंत राज भगवान दे दिस, एक आँखी कनवा कर दिस। अब पीला बत्ती के संकेत, एक भजन के पश्चात सार ए मंच ले विदा पाबो। बोलिए राजा रामचंद्र की। बोलिए राजा राम की। हाय रे, हाय रे, हाय रे, सरगुजा नाच, अलथी कलथी मांदर बाज। हाय रे, सरगुजा नाचे, रे लो रे ला रे, साय रे लो रे, रे लो रे ला हो। झुमके साय रे ला रे रे ला, रे लो रे रे ला। सिटके साय रे लो रे रे ला, रे लो रे रे ला। चलो, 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 ताली हो जाए। जय हो। पार सजे हवे पारा। प्रभु जी ही सहारा, जीवन के आधारा, मालिक है सहारा, है जीवन के आधारा, प्रभु के लगा लो जयकारा। बोलो रामचंद्र की। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, जयकारा। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, जयकारा। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, जयकारा। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो। प्रभु के लगा लो जयकारा। सिया राम के लगा लो जयकारा।